चढ़ल हाहाकार के जवानिया हो पियावा बुझे ना लचरिया चढ़ल हाहाकार के जवानिया हो पियावा बुझे ना लचरिया बुझे ना लचरिया पियावा बुझे ना लचरिया बुझे ना लचरिया पियावा बुझे ना लचरिया चढ़ल हाहाकार के जवानिया हो पियावा बुझे ना लचरिया चढ़ल हाहाकार के जवानिया हो पियावा बुझे ना करेलन सरकारी नौकरिया हो पियावा बुझे ना लचरिया चढ़ल हाहाकार के जवानिया हो पियावा बुझे ना लचरिया सखी बुझे ना लचरिया बुझे ना लचरिया सखी बुझे ना लचरिया चढ़ल हाहाकार के जवानिया हो पियावा बुझे ना लचरिया चढ़ल हाहाकार के जवानिया हो पियावा बुझे चढ़ल हाहाकार के जवानिया हो पियावा बुझे ना लचरिया चढ़ल हाहाकार के जवानिया हो पियावा बुझे ना लचरिया सखी बुझे ना लचरिया बुझे ना लचरिया सखी बुझे ना लचरिया चढ़ल हाहाकार के जवानिया हो पियावा बुझे नौकरिया करस सरकारी नौकरिया हो पियावा बुझे ना अरे सैया हमार बन गइले मुखिया हो अब रोड बनी पकिया सैया हमार बन गइले मुखिया हो अब रोड बनी पकिया हो रोड बनी पकिया रोड बनी पकिया हो रोड बनी घूमबया चढ़ के हम पछिया हो अब रोड बनी पकिया सैया हमर बन गइले मुखिया हो अब रोड बनी पकिया गोतनी रोड बनी पकिया रोड बनी पकिया गोतनी रोड बनी पकिया सैया हमर बन गइले मुखिया हो अब रोड बनी पकिया सैया हम बन गइले मुखिया हो अब रोड बनी पकिया मामा डोले पतैया डोले पिपरवा डोले रे नदी या मामा डोले पतैया डोले पिपरवा डोले रे नदी हवो इसे डोले पातर कमरिया बलमुआ डोले रे नदी ऐसे डोले पातर कमरिया बलमुआ डोले रे नदी ऐसे डोले पातर कमरिया बलमुआ डोले रे नदी ले पातर कमरिया बलमुआ डोले रे नदी गोरे गाल देखी गइला लो भाई नाती के बेटा गोरे गोरे गाल देखी गइला लो भाई नाती के बेटा चिन्हला ना जातियो हमारा नाती के बेटा चिन्हला ना जातियो हमारा नाती के बेटा अपना सवा खाती किलला मुलेटे नाती के बेटा अपना सवा खाती किनला
एको दिन ना हो शहर घुमैल ए नाती के बेटा एको दिन ना शहर घुमैल ए नाती के बेटा गोरे गोरे गाल देखी गइला लो भाई ए नाती के बेटा चिन्हल ना जतियो हमारा ए नाती के बेटा चिन्हल ना जतियो अरे नाती के अपना सब खाती किनला मोबाइल ए नाती के बेटा कइला ना एक दिन वीडियो कॉल ए नाती के बेटा कइला ना एक दिन वीडियो कॉल ए नाती के बेटा। नमस्ते प्रणाम, हम बानी भोजपुरिया भौजी पुष्पा सिंह। वीडियो बने के ये मकसद रहे देखनी यहाँ के घर में एगो डांस करके वीडियो बनानी है झूमर करके। तो अच्छा ना पूरे विश्वास बा कि नया टेक्नोलॉजी हमने के झूमर लाइल में जा नया तरीका के गीत गई नहीं जा। तो वीडियो अच्छा लगे तो दिल से लाइक करम, शेयर करम, कमेंट करम। जितने हमने के चैनल पर এখন तो पहले हमने के अपन चैनल बैठे भोजपुरिया भौजी को करके दिल से सब्सक्राइब सबसे पहले हमने के वीडियो की नोटिफिकेशन लास्ट टाइम भोजपुरिया भौजी। बाय बाय।